हाँ, तो हमारी प्यारी प्यारी सहेलियों एवं काकी पिती यानी चाची भौजी माई मौसी बुआ बहनी दीदी साली सरहद सड़ुआइन देवरानी जेठानी ननद हम कुलदीप कुमार पासी एक दिन फिर आप सब देने के बीच में अवधि गीत लेके प्रस्तुत हैं। तो गीत अगर निक लागे तो आशीर्वाद दो, वीडियो को लाइक शेयर कमेंट, चैनल को सब्सक्राइब करो। तो चलो सुना दो कि जब कुमारी लड़कियां मंदिर जाती हैं, प्रसाद चढ़ाती हैं और वहां मन्नत मांगती हैं तो क्या मांगती हैं कि निक निक मिले मोर पाहुनावा कबो ना बेकरार करे हो। निक निक मिले मोर पाहुनावा कबो ना बेकरार करे हो। कि हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। कि हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। रोजू सुबेरे पहले उठी कहे झाड़ू लगावे हो। रोजू सुबेरे पहले उठी कहे झाड़ू लगावे हो। फिर गरमा गरम चाय बनावे कि हमका तब जगावे हो। फिर गरमा गरम चाय बनावे कि हमका तब जगावे हो। निक निक मिले मोर पाहुनावा कबो ना बेकरार करे हो। ओ हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। ओ हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। हमका घुमावे रोजू मेला बाजार और शॉपिंग हो। हमका घुमावे रोजू मेला बाजार और शॉपिंग हो। कि हमका लई लई जाए ब्यूटी पार्लर की मेकअप करावे हो। कि हमका लई लई जाए ब्यूटी पार्लर की मेकअप करावे हो। निक निक मिले मोर पाहुनावा कबो ना बेकरार करे हो। कि हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। कि हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। सास ससुर और साली का खर्चा चलावे हो। सास ससुर और साली का खर्चा चलावे हो। कि अपन पूरी के पूरी तनख्वाह वो ससुरारी माँ लुटावे हो। अपन पूरी के पूरी तनख्वाह वो ससुरारी माँ लुटावे हो। निक निक मिले मोर पाहुनावा कबो ना बेकरार करे हो। कि हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। वो हमका चाहे हो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। पागल हवे कुलदीप जो गाना बनावे हो। पागल हवे कुलदीप जो गाना बनावे हो। और वो तो लिखी लिखी गाँव घर की बात है कि सबका सुनावे हो। और वो तो लिखी लिखी गाँव घर की बात है कि सबका सुनावे हो। निक निक मिले मोर पाहुनावा कबो ना बेकरार करे हो। निक निक मिले मोर पाहुनावा कबो ना बेकरार करे हो। कि हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। ओ हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। कि हमका चाहे वो जान से हो ज्यादा की दिन रात प्यार करे हो। तो बहनी दीदी हो रही वीडियो हमारा कैसे लगा कमेंट में जरूर बताओ। और फिर मिला जाए कौन और वीडियो के साथ, तब तक के लिए जय श्री राधे राधे।